सरपंच ले मीटिंग सकेलहूँ, सरपंच ले मीटिंग सकेलहूँ, सब ले मीटिंग सकेलहूँ मैं। आज करेस ते करेस, अगर दोबारा ते मोर से मजाक करेस, हाँ। ते फेंक दूँ खवा में, नहीं जानों, बता देथों। इकरे मन के चक्कर में का ये सब ये ललर फलर गोठियाथस, इकरे मन के चक्कर में। जय जोहार संगवारी हो, स्वागत है संगवारी हो हमर एक नया वीडियो में। मैं दिन भर ढंग से खाना नहीं खाए रहे हूँ। अब ओकर बाद में मोर पार्टनर का करे जानथो, दोपहर में खाना बना के रखे हूँ बोले रहिसे, और जैसे ही संगवारी हो मैं हा चटनी और दाल ला गरम करे हूँ और निकाले हूँ, ठीक है। और ओकर बाद में कुकर ले निकाले हूँ संगवारी हो चावल, और का करे पता है, ये देखो कुकर में चावले नहीं है संगवारी हो। अब बता, इतना जोर से मोर भूख लगत है, अब मैं काला खाऊँ? ऐसे ऐसे करथे भाई। आन दे, अभी आवत है संगवारी हो अरविंद, बताथों फिर ओकर मजा ल, ठीक है। दोपहर में वो खाना बना के रखे हूँ तोर बर, आबे अउ खाबे बोले रहिसे। और मैं आ हूँ सीधा ड्यूटी से और सीधा सो गया हूँ। ओकर बाद में मैं सोचा खाना तो बन गया, बाद में उठ के खा लूँ, पर मोला का पता ही ना तमाशा चलत है कहीं। तब थोड़ा खराब असन लगत है। आवाज ला भी आप मन सुनत हो, आवाज से पहचान आ जाही आप मन ला। है, रात में एकदम ज्यादा हो गई रहिसे, पर का करबे, ड्यूटी रहथे ना, तो जाए तो लगथे ना ड्यूटी। तो अभी आवत है अरविंद, फिर बताथों संगवारी हो, देखबे, थोड़ा प्रैंक हो जाएगा ओकर साथ में, कस के भड़क जाहूँ, ठीक है, कैमरा ला एक जगह रख दे रहूँ मैं। हाँ, एकदम लड़ाई झगड़ा टाइप के करथों संगवारी हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। पर थोड़ा ना पता है, है नी? हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, हमर चैनल में पहली बार प्रैंक करथन, है नी? हाँ, प्रैंक करे सन करथन, कोई कर रख दे रथों कैमरा ला, ठीक है? ओके, ओके, चल संगवारी, मैं कैमरा सेटअप करत हूँ। A few moments later. संगवारी हो, मैं कैमरा छुपा दे हूँ, आवत है वो। काकर से बात है रे? ठंडा लगा दी तो कांपा दिन नहीं, जैकेट मांगा रहा है। अरे वो सब ला छोड़ भाई, ते पहली ये बता दे, काबर से तमाशा करत हे तेला पहली बता दे। हाँ? काबर से तमाशा करत हे तेला बता, चावल काबर नहीं बनाते? ते खुद खाबर के चलते सारे मोर भूख मरवाता, सही नहीं दे। एक कनी ए भाई, कॉल बंद कर, कॉल बंद कर, कॉल बंद कर दे। कॉल काट दे, काकर है कॉल? हेलो। कौन है वो? कॉल काट दे। अरे, अपन मोर भूख का मार। ते काबर अबे, अभी क्या, ते मोर बोले, ते मोर बोले भाई, मैं तो चावल बना था तोर बर। हाँ। का बोले ते? 1 बज के 25 मिनट में कॉल करूँ ते, अब बोले मोला कि मैं हाँ सो हूँ, उठा हूँ, तो ओकर बाद में तोर बर चावल बना, खा खुआ कहूँ, तोर बर चावल बनाहूँ बोले। हाँ, हाँ, हाँ। अब मैं इधर भूख मरा था तोर चक्कर में, ते तो खा ले, लेकिन मोला भूख मरा दे। भाई, मोर बोले तो मिक्सचर लो मंगा कहा, पेट ह गोर गोर बाजत हे। नहीं, ते पहले बता दे, करे से, करे से काबर ऐसा? हाँ? अब भाई, अब ते अत्तिक जान के आते तो अभी अरे यार भाई, तो ते बोले मोला कि खाना बनाओ कह के, मैं, ओ भाई, मैं आ हूँ बस, मैं खाना नहीं खा, मेरे को खाना बने बुना है। सूत के मत आ, नहीं जानता, मोर हालत खराब है तेरा। काबर ऐसा करे तेला बता दे पहले यार। ते काबर, ते इसने कार करा सकते बता दे। मैं सब जानता हूँ, ओकर चक्कर में, ये करा सकते क्या उनके चक्कर में। काकर मन के चक्कर में? इकरे मन के चक्कर में का ये सब ये ललर फलर गोठिया उनके चक्कर में। ये साले फोन लगा, मैं पुस्तक को फोन लगा रहा हूँ। नहीं भाई, ते कौन है रे? ओकर से मोर को बात, काबर मोर भूख मरवा तेला बता दे ना। काबर है जानते? अति जानते भी मैं फोन लगा था, दिया चावल बन जाती, मतलब बना सकत थे एक घाव। बना सकत थे भाई, ते खुद खा रहे, मोर भूख मरवा सकते हैं। नहीं खाओ भाई, वो ते ऐसा कार कर, ते ऐसा करे से करे काबर यार, मैं नहीं जाना, पहले बताते हैं, भूख कार मरवा। जा सरपंच मटे हाँ? ठीक है, कर ले। काला? सरपंच। सरपंच मीटिंग सकेलहूँ, सरपंच मीटिंग सकेलहूँ, सब मीटिंग सकेलहूँ। कौन है हम, ये सरपंच कौन है? सरपंच तो मैं ही खुद हूँ। फनी वीडियो बन जा रही है। का फनी वीडियो बन रही है? देखो, ये तो वीडियो सुझा थे, बता दो ना। फनी वीडियो बना थे यार। कहाँ मिक्सचर बिस्कुट कहाँ है? ते पहले बता दे, मैं भूख मरवाए ते मरवाए काबर तेला। अरे का खा रहे हो, देख पूरा सब्जी मन माड़े, दाल भी माड़े है। अब स्पेशल सब्जी गरम करत है, दाल ला गरम करत है, कम से कम मिला दे के चावल कर दिए कहने करके। भाई आज करेस ते करेस, अगर दोबारा ते मोर से मजाक करेस, हाँ। ते फेंक दूँ खवा में नहीं जानूँ। हाँ। इतना भूख लगा था भाई, वो हालत खराब करवाता से ऑलरेडी लइका कमाता वहाँ कह रहे थे, भूख मरत रहे थे। अब मैं सबसे धोखा दे दिया, ते बनाओ बोले भाई, मैं आप देखे तक नहीं हूँ रहा किचन में, जाने, सीधा आओ डायरेक्ट अउ सुते हंव मैं, तबियत ऐसे खराब है, मैं कहूँ बंद हो गया है खाना, सीधा उठना है, खाना है। अउ दाल वाला गरम कर दो भाई, जहाँ तक मेरा बने, दाल ला गरम कर दो। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। वाह। दाल वाला सब गरम करके मैं सीधा कुकर ले के देखे तो जाने भाई, भात नहीं गई, बता। मैं बात कहूँ, बताया नहीं हो, बताऊँ। काबर नहीं बताया था? तो पैसा, ते पैसा नहीं दे, घूम घूम के कागज कैसे नहीं भाई, तेरा पैसा बता दे। कहाँ घूम? ते वो भात नहीं खवास, तेकर कारण तोर का पैसा नहीं, मैं जान रहा हूँ। मोर भाई कर मैं फोन लगा रहा हूँ, हेमलाल का फोन लगा। ते सब कर फोन लगा भाई, ते मोर भूख मरवास, मैं नहीं जान, बता दे। ते पपीता खवा, मैं नहीं जानूँ। आज जाना पैसा के अहमियत, कोई देना नहीं है। पपीता खाबो, चला। मोर जेब में मात्र 5 रुपया हवे हे। संगवारी हो, अभी तक ना ओकर नज़र कैमरा में पड़बे नहीं करिस हे और पता भी नहीं कि मैं प्रैंक करत रहे हूँ। ठीक है, तो अभी चलो, अब वो पपीता फरे ते पहले खा लेथन संगवारी हो। मतलब प्रैंक हो तो ऐसे, मतलब बिना जाने कुछ बोला, पता भी नहीं, मैं अभी बताओ भी नहीं संगवारी हो, डायरेक्ट ना वीडियो देख के जानही, वीडियो देखी तो पता चलही कोनो वीडियो बनात रहिस करके, मैं बताबेच नहीं करे हूँ कुछ भी। ठीक है, चलो पपीता खाथन संगवारी, भूख तो लगथे सही में, बहुत बड़े धोखा होय आज मोर संग। चलो, अंधियार हो गया ना, शाम हो गया ना भाई, 5:30-6 बजने वाला है, कहाँ लाही मोर शकल भी अच्छा नहीं आत होही आप मन। पपीता टोर भाई, यहाँ पे हेबे संगवारी हो हमर पपीता, ये संगवारी हो ये पपीता है, चल खोल तो। और ये देखो संगवारी हो, शाम कुन हो गए पर हमला भूख लगत करके, देख ना आए भाई कैसे कैसे कच्चा टोरथे टूरा कथों मैं। अउ पाकही बे? अउ पाकही वाकही नहीं भाई, खाना है कच्चा, अतरी बन बने लगथे संगवारी हो, एक नंबर दिखत नहीं। ए संगवारी जो पेड़ है संगवारी हो, मोर 1.5 साल के मेहनत हरे ना, एकर थरहा मैं ओकर लगाए रहे हूँ और पेड़ ला मैं खुद लगा हूँ। देख कैसे करत हे, दिखत हे अत्याचारी आदमी ना। हाँ, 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 बढ़िया है, बढ़िया है। ए, मस्त सेंट आथे, मीठा है। तो चलो संगवारी हो, एला मैं टोरत हूँ पपीता ला। रात को नहीं तोड़ना चाहिए, लेकिन का करबे संगवारी हो, भूख लगत त फिर तोड़े ला लगहीच, है नी? आ जा रे पपीता, टूट। एक टूटत कैसे नहीं है अरविंद? टूट गे, टूट गे। देख, एक ठन के किलो, ए, अरविंद, एक के किलो के होही है? के किलो होही है? एक आध किलो होही, नहीं होही? हैं? 1 किलो होही ना? 1 किलो होही संगवारी हो। चलो, अभी ला ढांक देथों भैया। संगवारी हो, अगर नहीं ढांकहूँ ना, ये गायब हो जाही। अउ जे मन मोर आसपास में रथो भाई, ते में नजर लगाए के नो हरे एला। भाई मोर 1.5 साल के मेहनत है एमे। हो गे संगवारी हो, हमन खा रहे पपीता ला। अरविंद ला भी खिलाहूँ, अब का करो भाई, मैं भूख मरत रहूँ, वो भूख मरत रहिस होही। अब खाना खा के नहीं, ये मोला अभी तक समझ में नहीं आइस ओहा। तो जेकर ये सब चीज ला छोड़ो संगवारी हो। और आज के प्रैंक वीडियो, मैं सोचे नहीं हूँ संगवारी हो, आज प्रैंक वीडियो बन जाही कि देखो, हमर चैनल में आप मन ला पहली बार प्रैंक वीडियो को देखे बर मिल गए। एकरे कारण कथों संगवारी हो, हमर चैनल आप मन सब्सक्राइब करके रख लेवे यार। हमर चैनल में संगवारी हो, मैं आप मन के मनोरंजन बर हर प्रकार के वीडियो डालत रथों। एक वीडियो डाल के आप मन ला बोर नहीं करूँ कि एक ही प्रकार के वीडियो डालत रथे करके। एकरे कारण हर एक प्रकार के आप मन मोर चैनल ला एक बार जाके विजिट करो और देखो आप मन ला कैसे कैसे वीडियो मिलते हैं। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस मोला कमेंट करके जरूर बताहू। और अच्छा लगिस हे संगवारी हो वीडियो ह त वीडियो लाइक कर देव, और अगर चैनल में हमर नया हो तो हमर चैनल भी सब्सक्राइब कर लेव। मिलथन संगवारी हो एक आता और नया वीडियो के साथ में, तब तक के लिए संगवारी हो जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा बाय बाय संगवारी हो।